एक घंटा हो गया माँ, माथा खराब कर दिया सवेरे सवेरे। लेट होण लग रहा पहले ऑफिस और में। पड़ोसियां करूंगी के माथा खराब? तेरा ताऊ रिश्ता बताओ, देख के आ। अरे एक घंटा हो गया, तो हाँ क्यों ना भरते, जांदे क्यों ना? अरे तो मैं देख के आऊंगा के? और कौन देख के आओगा? बाबू रहा। अच्छा, बाबू रहा, तेरी तो बाबू देख्या था, माँ देख्या थी, तू कोनी देखण जोगा के बे, छोटे भाई खातर है? अरे बाबू नै होश रह है? हाँ। दारू कदे मुंह तै उतरै है? बाबू देख्या होगा। डट जा बे, माँ तै बतला लूंगा, तू बतला ले। किम्मे ना, उसका पहले जिद इतना बढ़ता जा रहा है, आगे कोई ना ब्याह होगा उसने। इब तो रिश्ता आ रहा है, और फिर ताऊ इसा पक्का आदमी, हाँ करवा के होगा। माँ, एक बात बता, मैं जांदा अच्छा लगूंगा के माँ? मैं माँ बाप जी में छोरा हांडै है। बेटा बावळा हो रहा तू तो, बड़ा भाई सै ना, बाप के समान हो है, और सारी जिम्मेवारी तन्ने करनी है। दारू पी पड़्या रह बेवड़ा तेरा बाप तो, और फिर मैं चाल पड़ूं गेल। या बात समझ में तो आंदी कोनी इनकै। और ताऊ भी नू कह था, अक मन्नै बता राख्या अगला तै उसका बाबू किसा है। वो भी थारे तै उड़ै कोई सवाल ना करै, अक तेरा बाबू क्यों ना आया। तो कद चालना है? चालो, नू के पैंडा छोड़ो तुम। आज ए चालना बेटा। इब ना अगला के घर नै पहुंच लेते, पर बेरा नी माँ के खा के जाम्या था। सही बताऊं, ओड़ ओड़ बातां खातर ना 2-2 घंटा माथा पच्ची करनी पड़े इस आदमी गैल। और मैं नू कहूं थी बेटा, छोरी तो मेरे सै भी कोनी, या भी चाल पड़ेगी। चाल पड़ूंगी। या क्या करेगी? क्यों, मैं क्या करूंगी? बड्डा भाई की बहू सै, चाल लेगी। नई प्रथा चला दे माँ। के नई प्रथा होगी? अच्छा, मैं बतलाऊंगी अगली गल, अगर बीर की मैं बात करूंगी। क्या बतलाना, मैं और ये पूछेंगे उसने, तू के बनावे है, के ना, के पसंद है, के ना। माँ ने गब्बर बेरा, माँ ने मेरे तै किमे ना पूछ्या। माँ ने बेरा नहीं, बाबू ने बेरा नहीं, तू सै एकली दादी। बेटा, मैं सूं पुराने ख्यालां की, आज के तौर तरीके के इसने उड़ै गाने कोनी सुनाने, पुराने ख्याल हैं, नए ख्याल हैं। छोरी देखण जाणे, उड़ै बतला लिए तू। ताऊ ने बिठा लो गाड़ी में, चलो। एकली तो भुंडी लागू। जाओ, जाओ। हाँ बेटी, तैयार हो ले, चल। तैयार कोनी, इसे साड़ी में चालूंगी माँ, कोई गोद गाद का प्रोग्राम थोड़ी करण जा रहे हैं जो भारा धोती पहर के। साड़ी सुथरी है अभी, एक बार थोड़ा सा धरा ढका कर दूं। हाँ, के थी, बता तू। के कहूँ थी? बहू देखे है, सुथरी है। बहू देखे ही। तन्ने बहू देखणी आवे, चार चार तो आँख ला रही है। और किसने देखी थी? या किसने देखी थी प्रिया? या मन्ने देखी थी। मैं ना गई थी। अरे तू गई थी, तन्ने बेरा सै बड़ी बूझी है। अब मैं प्रिया ने बुझूं, किसा बालक सै। बूझ ले, मैं तो देख आई। और तेरे भरोसे तो ये छोरा कुआरा ही हांडेगा। क्यों कुआरा हांडेगा? हांडेगा, लखण इसी है, दारू पी के सो जा है। फिर? एक पौआ घाल के सो जा गोज में, अगाऊ। दारू तो पहले पिया करता, कौन कौन पींदा दारू? कौन कौन पींदा? अगले का तो एक भी कोन पींदा दारू कोई। तेरी बात की कोई तसल्ली कोनी, मन्ने प्रिया ने बोलण दे। प्रिया? ए, तू चुप रह, मैं आपे बूझ लूंगा। तन्ने ना बेरा क्या है कभी। नो खा खा के और मसंड। और मेरा छोरा बहन चो इसा पहलवान बरगा। दूर हट के बात कर, मेरे तो बांस मारा इब भी। हाँ, बांस मारा सदा। के घेर दिया सारा घर। तेरा मैं बांस मारे सै, हैं? दिन तै पहला पी के बैठ जा सै। चाहे मैं ना नहाऊं 6 महीने। ए प्रिया। बांस तो कोनी आवे तेरे ढाल। उरा बेटा, ये के आंधली, हैं? की खाट पे बैठी हुई, बताओ। ए बेटा, उरा आ जा, मैं तो वो बहू देख के आई सै। बाबू, क्या है कि बहू, माँ बड़ाई कर रही होगी उसकी। ओहो, नु इसी बहू तो बहुत सोहनी है। के बात माँ, मेरे तै भी सोहनी है के? बेटी ठीक सै, ओढ़ी पहरी जमा सुथरी लागेगी। बाबू, मैं बता दूं, एक तो उसकी आंख कोन खुलती, दूसरी आंख उसकी घूम रही है। नू बताओ, अपना परवीन का पेट तो आ रहा है, कमावा भी है, हैं, पेट तो एक्सरसाइज करके भी कम हो जाएगा, अटक थोड़ी रहा है छोरा। ए, वो तो माल घणा खा है मेरे ढाल, जद पेट लिकड़े छोरा। माँ तो बावली हो रही है, माँ तो नू सोचा अच्छी जिसी मिल रही हो, उसी लपेट लियो। हमने अड़े कूड़ा करें, बाप के बेटी गुदड़ा लपेटी, और अगला घर जाके रानी सी बैठी, रानी सी लागेगी, आड़ा आए पाछे। माँ, जो शरीर में कमी है, वे कुकर पूरी हो जाएंगी, नू बता, रंग रूप तो बदल्या जा सासरे में आए पाछे। हाँ, यो घणा छैल सै, यो बडला तै भी भुंडा लागा सै, उसका भी बाबू बनन हो रहा है, यो पेट काढ के। मन्ने तो दिखण नू राखोगे छोरे ने, सुहान कोनी थारे। ल्यो, थारे सुहान कोन्या। एक तो मैं नू सोचूं सुथरा बालक आ जा, आंगन में भी डोलता सुथरा लागे, कुणबा मिलता जुलता आ जा। ठीक है मेरी बेटी। चीज की तो समझ कोन्या। आड़े कुरड़ी का कूड़ा इकट्ठा कोनी करना हमने, सुनगी? इसतै अच्छा रंडा रह जाएगा, जिंदगी खराब तो ना होगी। अरे घेतली, मेरी जिंदगी खराब करवा दी तेरे बाप ने, हैं? ओहो। रहण दे बाबू बस, कितना ना तू शाहरुख खान, तेरी जिंदगी खराब। ए बेटा, तू भी डायलॉग मारे बाबू पे। क्यों मारूं? बसा दिया बाबू, तेरा तो शुक्र मान। मैं तो चौधरी था इस गांव का, बसाण ने 50 हांडे थे मेरे पीछे तो। ओहो। चौधरी गांव में क्यों सो है गांव में? हाँ, वो कोन दिक्कत। ए बेटा, वो तो थोड़ी बहुत लेगी, सो जाऊं अपना आराम से। के दिक्कत? कोई जरूरत कोनी। अगला तो नाट दिए, जे तन्ने घणी शर्म आओ तो मैं थारे बेटा तै कह दूंगी, नाट देगा उसकी माँ तै फोन करके। घणी सुथरी आगी तो तेरे में भी नार काटेगी, वा फेर नू भी सोच लिए। सह लूंगी। बराबर नहीं, हम तो न्यारी चूल्हे टेक लेंगे। इसते सुथरी तो पूरे गाम में कोनी बहू किसे कै। कोई ना, मैं छोरे ने बुलाऊं कंपनी में तै फोन करके, ले मन्ने फोन दे, और किस तरह नहीं कराऊंगा, मैं भी देखूं। ठीक सै माँ, बुला ले, ब्याह तो उससे ने करना है, हमने थोड़ी करना है। ए बेटी, तू इन सुगलां गेल कित चली गई? बाबू, मैं तो छोरी देखण गई थी। और एक बात बताऊं, बारना में उसकी माँ आई थी, जब उसकी माँ ने देख ल्यो बाबू, कह कोन सकते अक उसकी बेटी इसी हो सकै है। मैं तो पाणी पीण ने भी जी ना करया, भीतर बड़ तो गई, मेरा लिकड़ना मुश्किल हो गया बाहर। ओ हो हो हो। और माँ इसी राजी हो रही, मन्ने खूब बाथ घालण हो रही उसका कि पहले चाल लो इसने गोदी में ठा के। किसे का अपमान नहीं करया करदे उड़ै। मैं बहू देखण जा री थी, भैंस देखण ना जा री थी। बाबू, माँ कै तो नू हो रही है, बस मेरे छोरे का कुआरापण उतर जाओ, चाहे पौनी बावनी किसी ए ब्याह ल्याऊं मैं। नू ना बेरा अक इब्बे इतनी उम्र ना लिकड़ी है, 27 साल का ही होया है माँ। तू तो इस ढाल करण लाग रही है, जाणे वो 50 साल का हो गया हो। ए तू चल उरै तै, मैं तो तन्ने गेल ले जाके पिसताई। आप कर लूंगी मेरे फैसले करके। बहू ताईं किमे नहीं बोलदे, पहले बता दे। आया बहू आला, तू सत्यानाशी किसे जोगा हो ना, तो मेरा छोरा कुआरा ना रहवै इब तक। तेरी तो जड़ कोनी कड़ै, हांडे जा नालियां में लोटदा। बेहुदा कर्म ठोक सै तू, दुनिया के रिश्ते करवाया करदा, आज म्हारले रिश्ते रह रहे सै। अरे चिंता ना करे, रिश्ता ल्यावां टॉप का नू छोरे का। नौकरी करे मेरा बेटा, 50,000 रुपये महीना की तनखा लेण लाग रहा। तन्ने मेरा पौवा तार दिया, एक पौवा और पी के आणा पड़ेगा मन्ने, हैं? मूत पी ले घोड़े आला। बेहुदी, आप सै मन्ने बेहुदा बताओ सै। जिस दिन तै दारू पीण लग गया, उस दिन तै नाश हो गया ढूंढ का। मैं तो सीधा ऑफिस में तै आया हूँ जी, आपका फोन देख के ना, मैं बेरा ना के बात होगी। बेटा, तेरी माँ का तो नंबर कोनी मेरे पे। आपकी बहू मेरे ते नंबर दे के गई थी, अर वा फोन ए कोन उठावे। मेरे टेंशन हो रही सै, मेरे तो एक ए छोरी सै भाई। कोई बात नहीं, आप टेंशन मत लो, पक्की समझो, मैं घरां बात कर लूँगा, ठीक सै? डेट कढ़ा के बता देंगे। ठीक सै, न्यू हाँ ना का जवाब मिल जाए तो माड़ी तैयारी कर लेंदे बेटा। ना, ना, इसी कोई बात कोनी, जब माँ देखगी। माँ तो कहती मैं सिर पुचकार आई। हाँ, खूब राजी होके गई है। बाबू तो भी कहती या बात है। तो मेरे ते भी जांदे हाण कहती, हाँ बेटा, मेरे तो पसंद है। तो पसंद है, बस माँ का पसंद है, तो फिर क्या दिक्कत है? ठीक सै, फिर मैं तैयारी कर लूँ फिर। हाँ, आप तैयारी कर लो, कोई दिक्कत कोनी। डेट तम कढ़वाओगे कि मैं कढ़वाऊँ? कोई दिक्कत कोनी, हम कढ़वा के बता देंगे। ठीक सै, फिर मन्ने बता दियो जरूर तै जरूर। ठीक है, टेंशन मत लो आप। टेंशन घणी हो रही। नौ हाथ की सोड़ में सो आप। ठीक सै बेटा। अच्छा भाभी, पर माँ तो न्यू कहवै थी मैं रिश्ता पक्का कर आई। हाँ, हाँ, पक्का कोनी करके आई, और मेरे सिर पर चढ़ रही थी। बाबू भी नाटण लाग रहा है, परवीन तू छोरी ने देखेगा ना, मैं न्यू कहूँ तेरे तो बराबर में भी खड़ी सुथरी ना लागती वा। हाँ तो बस तै, मैं इब आया, मैं खुद देखूंगा अपनी आंख्यां तै और बात करूंगा उसकी गैल। किमे देखण की जरूरत कोन्या, तू सीधा नाट जिए। मैं अपने फोन में फोटो ल्या रही हूँ, दिखा दूंगी तेरे तै, फोटो तै बेरा लाग जाएगा तन्ने। ठीक सै, तू फोटो भेज दे मेरे धोरे। और मन्ने तेरे तै कितनी बै न्यू कह राखी है, एक्सरसाइज कर लिया कर, अर सांड एक्सरसाइज कर लिया कर, यो जेद कम हो जा ना तो जरूरत कोन्या। यो भी हो जाएगा भाभी कम। हाँ। हाँ, तो टेंशन ना ले। तू बस रिश्ते ने नाट जिए, चाहे माँ किम्मे कहो तेरे ती। बहुत बढ़िया। ये है। बहुत बढ़िया। हाँ। शर्म आओ थोड़ी बहुत। चुप रहो, कोनी आंदी शर्म शर्म मन्ने तो। बात से कड़ा है। के है तो? एक तो तू उसकी माँ के फोन नहीं ठांदी, उड़ै जाके पंचायत की बन के नंबर दिया ही। अब मैं तो कर लियो आंटी जी, मैं बताऊंगी फाइनल। फोन ठाया था उसका? के फोन ठाऊं? मैसेज डाल दिया था कि जी हमने कोनी लड़की पसंद, फिर फोन करने की कड़ै जरूरत पड़गी? बड्डी लगाया मैसेज देखने आओ। उसकी छोरी ने तो पढ़या है। मेरे धोरै फोन आ लिया, बुलाया हूँ करना है, और मिल के आया हूँ उससे। बात बताओ, इतने बड़े कद चौधरी हो गए थम, जो उनके घर में मिल के आए हो, क्यों? के करूँ तो? तो माँ ने कह दी थी, मैं तो आंदे ना, हाँ भाई, पसंद है मेरे। माँ बोले, हाँ, ठीक है जी, पसंद है। ब्याह की तैयारी करो। डट जाओ, तो परवीन आ जाए, थारी जात भी तो लेगी वा। परवीन के करेगा? बेइज्जती भी तो होगी थारी, नाटेगा और के करेगा? तेरा मरवा चप्पल मुंह पर एक तर लाख कोनी करे ब्याह, और ना मैं होण दूं यो ब्याह। तो किसी लुगाई है रे? किसी लुगाई के? उस दिन तो न्यू बोली तो बात कोनी करता, ब्याह कोनी करता इसका। ये वहां कर दी साले बीच में खूंटे रोपा है। फिर न्यू कही थी के, अब कित्ते होगी, किसे हो छोरी डाटेगी हो? किसी होगी? तू गैल गई थी, माँ देख के ईमान अबे तो नाट के आंदी है, गैल गई थी तो। कर्म बढ़िया होना चाहिए, रंग रूप का क्या है? मन्ने न्यू नहीं समझ में आती, छोरियां खातर कौन इतने नोहरे काढण लाग गया? बुलाए हो घर ने, बात करी है, कहा भाई देख के जा, कौन करया करे न्यू? छोरी आला चिंता हो है, माँ है। अच्छा, छोरी आला चिंता ना हो, डट जा, मैं बाबू तै बात करूँ। हाथ छोड़ो, उड़ै चलो तो चलो, मैं बाबू तै कहूंगी, इसी कोई ना आया करे, छोरी टकरी है उसकी बेवदी की। आराम तै बोल, एक तो किलकी। ठीक हूँ, जब मैं बुलाए घर तक, मेरा हाथ में दर्द होने लग रहा है। बात कर एक तो। हम तो बात कर, थम गए क्यों उसके घर ने? और चले गए तो हाँ भरण की क्या जरूरत थी? खसम न्यू भी कह सको थे, अक घर ने जाके बात करूंगा, घर आली बताओगी, माँ बताओगी, अपने आप तो फैसले करे थम। एक बात हम करती, छो ना ठावा, छुटानिया नहीं, अरे बोलो उधर, याद रख या बात। हाथ लगा के दिखाइयो एक बार। आज कोनी, तू पिटेगी फिर। चलो तम बाबू धोरै। पिटेगी। हाँ तो पीट दियो सुथरी, कोई बात ना। मन्नै उस दिन न्यू कही ना कि बाबू ने ले चल, बाबू ने क्यों उससे? साला ईब न्यू कह बाबू धोरै चल। मन्नै तो समझ में कोनी, मेरी तो बात है बाबू ने समझी है। समझ में तो मेरे थारी बात नहीं आ रही। असल में तो मैं बताऊं, तम तो छोरे के फोड़ने चाहो। भाई तो भाई इतना कद जलण लग गया। अच्छा, और अंडा मरेगा जब क्या होगा? अंडा मरेगा, हूँ तो मैं टूक पो के देण आली, समझ गए? भर दूंगी उसका जेत तो पो के। अच्छा, फिर के बनड़ी बिना सकता कोन्या। आगे भाई ठीक सै, पक्का है, मेरी जबान खराब करेगी भी। हाँ, तो गलती थारी है, क्यों कह के आए? काल का थमने बेरा इस बार घर में रामायण हो रही, इस बात ने लेके। मेरा हाथ लैपटॉप मारने वाला हूँ मैं। खड़े हो जाओ बाबू धोरै। खड़े हो, चलो। चल बाबू धोरै, चल, हाँ, बाबू की हाँ। इसने भी ठीक नहीं करवाऊं 20 बर के लिए। सुना। हाँ, बाबू तेरा एक्सीडेंट। घर की कोई बात चल रही थी, ये सीधे नू कहा, बाबू तो बेवड़ा है, कित के फैसले लेगा। ठीक हो, नू कुकर बोल रही है। अरे। दिमाग खराब है। के कह प्रिया? हैं? के बोल रहा है? गलत के कही, बताइयो कहीं। झूठ बोला बाबू, जाणै कोन्या। ना कहा था बाबू ने कित का हौसला, गलियां में पड़ता हांडै, कित के फैसले लेगा। मन्नै बेरा है, मेरी बेटी झूठ नहीं बोला। हाँ सुन, गुर्रे दिखाने की जरूरत ना है। गुर्रे काट दो बाबू इनके। तेरा पीछे अरे माँ बेटा के काट दो। सुन ले बेटा एक बार। अरे वो मन्नै बेरा है बेटा, तेरे पीछे पीऊंगी मैं। मन्नै बेरा वा गेतली सै ना, वा सिखांदी रही इन्नै। बाबू की बात सुणे है कदे? हैं? सीधा तो खड़ा ना हो जांदा बाबू। सीधा ना खड़ा और के मैं बताई बैठा। मेरे वाला बंदर ही डाल ले जा है। अरे न्यू बता, के मतलब है तेरा फालतू बात करने का? बाबू, बात सुन के ले फालतू बात कर दी? और? ब्याह कोनी करना छोरे का? बाबू। हाँ। उसकी माँ ने बुलाए, उस छोरी की माँ ने, अगर नरूड़ा जाके आए ना, पर है। हाँ, तो हाँ, पर नहीं दी, माँ ने कही थी मरता है। बाबू, छोरी में कोई कमी नहीं होगी तो क्यों नोहरे काटेंगे उसके घर के? अच्छा। छोरी किसे गेट की है के? टेंशन ना होंदी माँ ने। झूठ बोलो। तो तो बाप सै कोनी बकवास करा। अरे, तेरे इसे मारवा चप्पल कर छानी। अरे ओ! हाँ। चप्पल मारा, मेरा जूती दिखे 12 नंबर की है। बाबू, या 12 नंबर वाली जूती हमेशा पायां में देखूं मैं, हाथ में ले लो ना या काढ़ के, जो बातें बन जा। बेटा, इब तो काढ़नी पड़ेगी नी, ये लक्षण देख के ना। जूती जितना तो मुंह भी कोनी इनका। हाँ, लागी ना, तो लाग जाई छाप इनके मुंह पे। चुप, बाबू, चुप रह, ये बता ना, होश कोनी, दारू पी रहा है। अच्छा। पर नहीं रहा, के बात चल रही है? ओहो। परवीन के ब्याह की बात चल रही है, और माँ ने पसंद है छोरी, और माँ भर आया, ब्याह होने देगा नहीं उसका। या तो बावली हो रही है। तो माँ पर, थम क्यों आबर क्या हो? बेटा। नहीं जानता तो नहीं जानता नहीं, पसंद कर दी, पसंद क्यों कर दी? मेरा चाहो की है? मेरा रिश्ता पसंद कोनी भाई हो, और ना मेरी बेटी है पसंद। हाँ, बस। कति कोनी करा भाई, और करना है ना तो तू कर ले भाई। मैं कर लूं? बाबू। हाँ बेटा। यो फैसला सही, यो फैसला सही है बाबू तेरा, ले करवा ले फैसले, ये भी लाऊंगा। परवीन नहीं करा, मैं ब्याह के लाऊंगा। तो छाती बिठा मारा। बाबू, किसी बात करने लाग रहे हो? ब्याह हो रहा है इनका, मैं खड़ी दिखती ना, ना, बाबू फैसले लेगा, सही है बाबू। तेरी ताकत के है? तू बेटा, बेटा। ए, परवीन का तो ल्याऊंगा सुथरी छोरी ने। के बात है? डट जा, ले ले फैसले, करवा ले बाबू पे। मोटरसाइकिल ठीक करवा दे रे मेरा रे। माँ, पहले तो देख ले, वो बहू उतरी, देख आओ, देख आओ। इब नाटो छोरी ने, मैं भी यहाँ पर आया, उसकी माँ ने बुलाया था, तेरे भी पसंद है, बाबू ने भड़काओ, कदे की मैं करा है, ये काम सके। इनका कहना तो के बेटा, तने जबान दे दी ना, जो 16 आने से। हाँ, तो बस तो, ब्याह करा इसका। राम राम बेटा, आ गया। राम राम बेटे। ये कौन सर है? या भाई गैल कंपनी में काम करे है, तो बैठ जा बेटा। कोई ना कोई, फिर ये बोले, मन्ने भी काम देख के आणा है, तो ले आया, महीने की छुट्टी पड़ गई थी, मैं कहा चाल आ जाएगी। इतना छोड़ा ही नहीं। जा सिमरन भीतर, भीतरले कमरे में एसी है, वहाँ चला लिए, गर्मी में दुखी हो के आई है। ठीक। कर ले आराम। नू ना लिया कर किसी का बालक ने, के बेरा काल ने के लुआई लाग जाए बेटा, ओड़े काम करदा हांडे। 2 साल तो मेरी गैल काम करे है माँ। अरे काम करे, साडा मर जा, अटैक आ जाओ, के जवाब दे ऐसे करके ना? हाँ, पहले तू मार दे, ठीक। चलो, कोई बात नहीं। सही कोनी भाई कोई। सही से ना तो भाई। इसके, ये मेरी गैल कंपनी में काम तो फिर भी काल ना केरा शौक चूक हो जा, के किसने जवाब दे भाई, क्या हो गया? मेरा काम है भाई। तू छोड़ सारी बातां ना, छोरी देख दिए तेरे हाथ बढ़िया, ठीक है, माँ ने पसंद है, मन ने पसंद है। के बात माँ, जवाब सुनया कोनी था के? जब मैं नाट गया, मन्ने ब्याह नहीं करना तो नहीं करना। तू सिखावा या बात है, नहीं करना। के करेगा, बाबा बनेगा? वो तो मेरा काम है ना, मन्ने के करना, के नहीं करना। तू क्यों पाछा पड़ रहा भाई? मन्ने ब्याह नहीं करना, वा छोरी मेरे नहीं पसंद। ले कर ले बात माई, वो दिन रोवा थी। तेरी तू सोचे कोन तेरे भाई के बारे में, ना ब्याह हो कोनी, नू हांडे जागा हो, रांडा मरेगा। ये सोच ली, तो ये सुन ले नहीं बात, ये हमारी बेइज्जती कराऊंगी। हाँ रे, तेरे भाई की नाक कटवाना चाहो के तू? अरे जी लेन दे अपने भी सिर टाके। जब थारा सिर देख लिया, तो मेरा कटका पड़ना है। जब मैंने एक बार नाट गया था, अक मन्नै ब्याह नहीं करणा, वा छोरी मेरे नहीं पसंद, जिंदगी मन्नै बिताणी है, ना कि इसने, तो क्यों ना समझते? सही सै माँ, न्यूए चक्कर में ना पड़ूं था मैं, न्यूए जाऊं ना था पंचायती बन के ना। खामखा बेइज्जती करवा दी ना। सोचे कोनी भाई, कोनी सोच ली होगी। ओए, कोनी सोचा आज किसे के बारे में। ठीक सै भाई, तेरी मर्जी है, हम तो आगे न पाछे तक करा। जै मेरे छोरे की बेइज्जती होगी ना इस रिश्ते खातर, तो आगे न पाछा हम आगे तै। हाँ, तो हाँ, देख ली तन्नै जो कित्ते डूब मरिए चाहे। हाँ, पैसा ले, न्यू। हाँ। बिचा से जा। ठीक कहूँ हूँ, मान ली होगी उस बन्नो की। प्रिया फोन मिला रही थी एक दिन, तेरे धोरे मिला रही थी ना। सारा बेरा है मन्नै के गिटमिट चालै थारी। ना देवर, अच्छी कोनी, उड़ै ना करवाइए। वा ल्यावैगी उर की परी तेरे खातर तोड़ के तारे। ना तो जिंदगी भाभी नै बिताणी, ना जिंदगी तमनै बिताणी। ठीक सै, वो मेरा फैसला है, वो मन्नै लिया लिए। अर थारे तो जुकर करी जाने, न्यू कर ल्यो। ब्याह ना करूं तो ना करूं। और बार बार मन्नै फोर्स ना कर दिए बस। तो हमने नू भी ना कही है, मैं कुंवारा रख दिया। अच्छा। हाँ, ओडे के मुंह हो गया मेरे छोरा का। बेशरम, बेलिहाज। सिमरन। हाँ परवीन। मैं न्यू कहूँ था, तन्नै बेरा है, भाभी गाम जा रही है। हाँ। तो घर का काम में हाथ बटवा दिए थोड़ा सा माँ का। हाँ, कोई ना, करवा दूंगी। न्यू है, सारा करण की जरूरत कोन्या। थोड़ा बहुत हाथ बटवा दिए, माँ दुखी ना सारा काम आवे, मैं अपना आप करवा दूंगी। अर वो के कहवै थी तेरी मम्मी? वो तो कुछ ना, बस न्यू कहवै थे, अक न्यू बिराणे बालक नै घर ना ल्याया करै। तन्नै बेरा तो है परवीन, मैं कितने साल तै तेरी गेल्या रह रही, मैं के न्यू भरोसा तोड़ूंगी थारा? के बात? मन्नै अपने तै भी ज्यादा भरोसा तेरे ऊपर। इस बात की टेंशन ना ले तू, मैं अपने आप संभाल लूंगा सारा काम नै। बस तू, तेरे तै जो कहा है ना, थोड़ा बहुत काम संभाल लिए। हाँ, कोई ना, यो मैं संभाल लूंगी, तेरी माँ नै कत्ती काम ना करण दूं। अरे एक बात और, बाजार में चाल पड़िए मेरी गैल। हाँ। दो तीन जोड़ी सूट और दवा ल्याऊंगा तन्नै। ठीक। ठीक सै, तू ये सारी वेस्टर्न ड्रेस ल्या रही है। हाँ। ठीक, तो ये ना पा लिए, थोड़ा सा गाम में अच्छा कोनी लाग्गै, क्योंकि गाम में पहरा ना करें ये चीज। ठीक है। हाँ, ये मैं बना ले खाण का। ठीक है, बनाऊँ। आलू के पराठे बना लिए। ठीक है। अर गैल चाय। इन लुगाइयां नै और किमे काम में कोनी आंदा। मेरी बहू नू करै थी, मेरी बहू नू करै थी। ए बहुआं की चुगली छोड़ो, तम अपनी भी कोई बात करया करो। ए बेहूदी, मेरा और काम थका दिया। मेरी तो बहू गाम जा रही सै, बता, सारा काम नै भूल गई मैं तो। रोला और करेगा दारू पीण आला। गोडे दुखण लागे, ना चाल्या जांदा। पहला बैठ जाऊं थोड़ी देर, फिर करूं सारा काम। आ रहा प्रवीण? माँ। आज यो चांद कित ओड़ तै लिकड़या, सूरज? क्या हो गया? सूरज कित तै लिकड़या है आज यो? अरे, मैं तो उड़ै बैठी बात लगाऊं थी, काम की इतनी टेंशन हो रही थी। ये काम किसने करे बेटा? तन्नै? मन्नै? देख्या? मन्नै तो कदे पहले ही टोला ना मारया, ईब कड़ै करूं था। तो किसने करे? काम तो सारा हो रहा है। सिमरन तै ही कही थी मन्नै, उसने करया सारा काम। अच्छा, काम भी आवे सै इसनै? सारा आवे है, झाड़ू, पोछा, कासण। अच्छा। और रोटी, टुक्का, डांगरां का भी काम आवे है इसनै। अरे और तो और, हारे में भी धूमे उठे थे, दूध धर आई ताता। तो फिर इतनी शौक क्यों हो रही है माँ? काम सारे आवे उसनै, इस बात की टेंशन ना लेवे। बेटा, चंबा की बात तो सही, नौकरी करण आली छोरी नै इतना काम आवे सै। हाँ, आगी बेटा। चाय बना ल्याऊं? चा बना ल्या बेटी, घणा ही काम कर दिया तो तन्नै। कोई ना आंटी, फिर के हो गया? और सारा काम आवे तन्नै तो। और? हाँ, तन्नै तो दूध भी धरणा आवे, बिलोणा भी आंदा होगा फिर तो। और के आंटी, सारा आवे। ठीक, शाबाश बेटी। काम का तो न्यू कह्या करें, काम का प्यारा हो, चाम का प्यारा कोई ना हुंदा। हाँ। देख्या, आज तो मन्नै बहुते घणी प्यारी लागै, तू इतना काम कर दिया। मेरे तो न्यू हो री थी, बहू भी जा रही है, गोडे टूट रहे थे मेरे तो। कोई ना आंटी, के काम करे तक घिसूं हूँ, कर दिया। और हाँ, बना ले बेटी, सुथरी सी चा दो कप। ठीक है आंटी, बना। तू पिएगा के रे? अरे मन्नै तो आलू के परांठे खा लिए, चाय बनाई थी मैंने। इसने खाया के ना? हैं? एक आधा। इसने भी खा लिए मेरी गैल। ठीक करया। और के? बढ़िया सै। वो, इब तो राजी होगी तू? हाँ। सारा काम हो रहा तेरा घर का? हाँ, राजी। हाँ, बस तो। नहीं राजी रही, मन्नै सोण दे, उठाइए ना। तो न्यू कहूँ थी, इतना प्रिया नहीं आवे ना, इतना आड़े रही हो तम। ये बता, एक भी डेढ़ भी ना आड़े हैं हम। हाँ, बस तो ठीक है फिर तो। फिर मन्नै कोई टेंशन कोनी। ठीक है। भाई लिया तो उनकी चुगली सुन के आया करूंगी। हाँ, बस तू तो चुगली सुन ले। भाई, मेरी बहू नू करे, मेरा छोरा नू करे, ये रामायण कोनी मिटती। देखिए कदे तू इसनै बहू बताई खड़ी हो जाए उड़ै। फिर के बात सै, बता दूंगी तो। बहू की मानस है। मन्नै अपणा घर का भेद दिया कर, तन्नै जाणै तू मन्नै। बिमला कह दे मन्नै, बहू की बाण आ रही सै छोटली। ए माँ, सोण देगी बे। हाँ, सो जा। ठीक सै, तू भी जा भीतर जा, पी लिए। ठीक सै। ए प्रवीण, खातर ना बनाइए, यो कोनी पीवै। तन्नै बेरा, मन्नै परांठे खाए हैं। अच्छा, ठीक सै। माए। हाँ बेटा। क्या हम बढ़ रही है, लेट होना, रोटी दे दे ना। उरे बैठी थी मैं तो बाहर ने, रोटी तो बना दी होगी सिमरन ने, घाल भी दी टिप्पन में। सिमरन ने तो ना बनाई। मेरे पे के बेटा चूल्हे में पोया करूँ मैं, गैस पे पोणी कोनी आंदी। मंगा दे माँ, जल्दी, हाँ। लेट कर। सिमरन, बेटी ले आइए रोटी। ले ले भाई। इसमें मैं आलू के परांठे दे दूँ। ठीक सै बेटा। ठीक सै। हाँ, न्यू तो तू स्याणी है। अच्छा कोनी लागे माँ, वा घूमण आई सै, काम करण कोनी आई, तब बना लिया कर अपनी। घूमण कोनी बेटा, तने किसीक लागी छोरी? किसीक लागी? हाँ। ठीक सै, मन्ने के करना किसी लागण, बता इसका। अरे बढ़िया सै ना, अपना जिस तरह रिश्ता कर लिया तो ठीक सै के? परवीन गेल्या? हाँ, जमा घुल मिल रही सै ये तो, लागै ही कोनी दूसरे दूसरे। वो तो तू देख ले माँ, तन्ने सही लागे तो। आपां इब किमे ठेकेदारी कोनी ल्यां, काल ने फिर खामखा बदनामी, बेइज्जती हो, कोई भरोसा कोनी उसका, उसने तो नाट गया, इसकी कहवां जब इसने भी नाट जा। मैं तो कंपनी में थी, नू लिया आया, तमने तो ब्याह ब्याह दिखा है, कौन बेइज्जती करावा रोज, बता। ये तो बात ठीक सै बेटा। तो बस आई ना। फिर मैं पूछ लूंगी दोनों ने बिठा के। तू पूछ लिया, मैं कर लिया। ठीक सै। हाँ बेटा, दाऊ जाइए बेटा। ठीक सै। आ टाइम पा जी। ओके। तो मैं के बात बताऊं सिमरन की, दूध तत्ता भी धर लिया है ना, सारे काम आपे आप कर ले सै। फिर प्रिया कोनी करया करती, हैं? तो करया कर दिया, एक बालक। उसकी तो तारीफ कोनी करी कदे तने। करी क्या तो कोनी, उसकी भी करूँ हूँ। बा करे सै। हाँ, तेरी ऊँघ खुले जब ना। क्यों, मेरा क्या हो रहा है? ये हो रहा है, 24 घंटे कदे बतला भी लिया करो ढंग तै। तो ढंग तै बतलाण लाग रहा हूँ। राम राम जी। राम राम जी, राम राम। आओ जी, आओ। और जी ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं, तम ठीक सो? हाँ जी, हम तो ठीक सां। फोन पान भी ना करे आपने? फोन ठांदे कोन था मैं, पता नहीं बहू दे के आई थी नंबर। अच्छा, न्यू था बहू तो पीर जा रही सै, उसका ना ठाण पाई हो। तो उसने पहले भी कोन ठाया था, जिद्दा छोरा बुलाया मैंने बड़ला। बड़ला छोरा तो जी साइड टाइम लाग गया सै, के करां? तो हाँ, किस ढाल आणा है थारा, न्यू बताओ। जवाब भी कोन दिया तमने, कितने दिन हो गए, आप भी सिर पुचका रहे आए, छोरा भी आवर क्या है बड़ला। के बात होगी जी, नू है ना, इबे के करां, नाटा नूटी सी करण लाग रहे हैं, बालक को फोटो देखी थी छोरा ने। अरे साफ जवाब क्यों देंदी ना तू? नाटा नूटी करे। कोनी जी म्हारा पसंद, और ना छोरा हाँ भरता, हम किसके लिए आवां, नू ठंड में दाव। छोरा हाँ कोन भरदा जी, जब तमने किस तरह सारा सौदा करया है री, तम नाटण लाग रहे हो, क्यों जज्ब राखी मैं? तो देख के तो आए होंगे। तो देख के क्यों आए, सिर पै हाथ धर के आ रही है घरबारी। इब नो बताओ, किसके ब्याह की ल्यावांगे? मेरा छोरा साफ नाट गया, नो बोला मैं कोनी करूँ। तो तम मन्ने बता भी सको थे, छोरा थारा बड़ला भी तो हाँ भर के आ रहा है। एक बात। इब नो बता दो, चाल किसकी है थारे? मेरी चालेगी जब ताईं मैं जीऊंगा इतने। थारी चाले तो तम देखण क्यां तै कोनी आए, इनने क्यों भेजो थे? आप गुस्सा में क्यों हो रहे हो जी? मेरे ताईं तो बता के कोनी गए, ना मैं जाणे कोनी देंदा। मैं न्यू कहूँ मेरी चाले है, अर इब न्यू कहूँ मेरे तै बता के कोन गए, फिर पूंजण का रिश्ता कर आए। आपने फालतू बोलने की जरूरत कोनी, चाय पानी पीना हो तो पियो, ना अपना रास्ता नापो। रास्ता तो मैं आपे नाप लूंगी, मन्ने रास्ते का भी बेरा है। फिर फालतू। लेकिन ये बेइज्जती करी है ना, इसमें अच्छी बात कोनी। बेइज्जती। सोच लियो इस बात ने, महंगी पड़ेगी या बात। पड़ जाए महंगी। हमने क्या कर लिया? महंगी पड़ेगी, सस्ती पड़ेगी, वो तो हमने देखनी है। तो अपना काम कर, इब देख लिया होगा के के बोल गई 2 मिनट में। देख लिया स्याणा, या तो हूँ भी पार कोनी पड़न दे छोरी की, जब ब्याह भी लिया तो। फिर? बेकार लुगाई सै या तो। मैं नाटू था शुरू कहे हमने। लुगाई नू बोल्या करेगी दूसरा घर में आके ने। और वो भी बेटी का रिश्ता करा के ओड़े। म्हारे घर गई बीती सै जम्मा। ना, म्हारे घर में आण की चौधर जमान की। हाँ, न्यू के मैंने बोल बेच रखा मेरा बेटा। जान दे। कोनी करूं मैं। वो हम पड़न दे, दे सांड है। नमस्ते दीदी। नमस्ते बेबे। तू कौन है? जाणी कोन मैं तो। मैं परवीन की फ्रेंड हूँ। परवीन की दोस्त है? हाँ। आज आई है के फिर तू? ना दीदी, जब आप गए थे जब की आ रही हूँ मैं तो, कई दिन हो गए। हाय, मेरे तो किसी ने बताई भी कोन्या। और दे मैं तो किसे भेस में आ गई। साड़ी पहरा करूँ तो मैं, फिर तो नुए आ गई, बस में आणा था ना। कोई ना दीदी, फिर बेरा लाग लिया अपना, मैं भी आ रही हूँ। हाँ, अच्छी बात है। माँ कित है? माँ भीतर है दीदी। चलो अब बैठ जाओ, मैं चाय बना के ले आऊँ। चाय बना ले है? और? अच्छा, बना लिया। ठीक है दीदी। ले, सारा काम सुलट गया। माँ। हाँ बेटी, आ गई? आ गई। सांस टूट गया मेरा तो। आए? ए माँ, मन्ने बेरा है तू के कहेगी, किमे ना कहिए। के करूँ तो? लेण भेज्या थारे बेटे ने, घर आगे गाड़ी भी खड़ी है, मोटरसाइकिल भी खड़ी है। इब बस में तो साड़ी पहर के ना आया जा मेरे पे। हाँ बेटी, जवाब तो तेरे पे तैयार रहे। मेहंदी लगा के आवर, धोती बांध के यार, सोहनी लागे बाहर ना लगा के आई माँ, इब त्योहार आ रहा है, फिर वो उतरन आगी, फिर उसके ऊपर का और लगाऊंगी, वो और भुंडी लागेगी। तो बेटा, नुई नुई करण में के जा सै? ना, ना, कौन पालिश लगा रखी। अरे ठंड भी हो रही। ये पहर ले साड़ी। माँ, या छोरी कद आई? Our new कह मैं परवीन की दोस्त हूँ। बेटी, ये तो परवीन के गेल ही आई थी, अजब क्यों रहे सै? और सारा काम करे घर का। घर का काम? हाँ। जब भी फोन ना आया थारा, ना तो एक दिन में माँ याद आ जा थारे। हाँ, बेरा ने इतना ये फोन कुड़कान लाग जाया करूँ। मैं कहा, रहने दे, दो चार दिन और रह आऊंगी। ठीक हो गया। हाँ। फिर पहले ही बता दे और रुके हो दो चार दिन। ना, बता दे क्या खातर, मेरा जी लाग गया तेरे बिना बेटा। ठीक सै, चाय बनाने गई, देखो किसी की बना के ले आवे। बढ़िया। अच्छा। और बेटी तने के बताऊं, कुलदीप का टिफिन तैयार कर दे, इसे बढ़िया परांठे पूरा के आलू के, दही, अचार किते, मैंने को बिना बताए, और कपड़े धो के प्रेस करके दे रहा है। माँ, तू मेरा घर उजड़वाओगी, दिख गया मन्ने ढंग। ए बोली बेटी, किसी बात करे, कुलदीप तो बोले भी कोनी, जब शर्मावै सै, जण दूसरा घर में आ रही हो ना, उसको तो नू करा सै। अरे परवीन का तो इसी सेवा करा, जण इसकी बहू सै। जिद्दे इसका जेद लिकड़ रहा और बड़ा जिद्दे खाए, इब तो ऐसा मोटा हो रहा है, देखिए तू। ठीक है। हाँ। सै कित वो? हाँ, उसे घेर कन जा रहा है। अच्छा, ठीक सै, फेटूंगी जरूर उसका तो। ले बेटा, चा ल्या। चा कई बार लगा दी। छालनी कोनी पाई होगी, वा छालनी मन्ने उड़े टांग राखी थी ऊपर ने। जी लाग रहा है तेरा उरे? हाँ दीदी। अच्छा। बहुत तो बढ़िया चाय बनाई बेबे तन्ने तो, सच्ची में स्वाद है। अपनी ना बनाई फिर तन्ने? चाय पियो, और दूध कोनी पींदे होंगे ना कंपनियां में, किसे दूध। मैं पीती कोना चाय। हाँ। अच्छा, आंटी ना कहा कर, माँ कहा कर, माँ है अभी तेरी। और घर परिवार, घर क्या ने बेरा उरा रही है? ना दीदी, मेरा कोई कोनी। माँ कोनी, ना बाप ना माँ। फिर रिश्तेदार, बुआ, फूफा, मामा, कोई? कोना दीदी, मैं तो कंपनी में लाग गई। फिर रह कित? जित मतलब कंपनी में जॉब करूँ ना दीदी, उड़े रूम ले राख्या है। ठीक सै, जा कर ले काम। ठीक है। माँ, मन्ने लागे है परवीन अर ये इकट्ठे ही रहे। जब बे तो आगी नु गल्या, ना कुण छोरी आया करे। बेगाना आदमी तै बातें ना करी जानू तो। परवीन तै बात करूंगी, दिखा। कर लिए बात के, बात। तू क्यों इसी राजी हो रही है? तन्ने तो वा कानती पसंद आ रही है। टाल कर दी उसकी तो। आ ली उसकी माँ। उरा आ ली घर ने? हाँ, नु बोली, हमने तो इब्बे बता, मेरी छोरी रूंध दी, नु कर दिया, इतने दिन हम बिठाए रखा के। बता के रूंध दी उसकी छोरी के, रो के थे हम? बेकार लुगाई थी जमा, घटिया। इससे न कौन ले आई? इब क्यों घटिया बताओ माँ तू? ये तो बरते बेरा पाट्या करे बेटी। और देख ले, हमने बिना बरते बता दिए। बेटी, तम पढ़े लिखे सो, जाए माँ, इतनी उम्र ले रही, शकल देख के बता दे माणस की साथ है। हाँ, मैंने तो गोबर कूड़ा गेरया बेटी सदा। ठीक तो बाबू है। ठीक है, ये दूध पिलो यार, दूध काढ़ यार, चाट दे यार, ये आओ समझ तो। चा पी ले, ठंडी हो जाएगी। पी ली मैं तो। भाभी, आ गे के? मैं तो आ गई, तू किधर जा रहा था? मैं तो बाहर ने जा रहा था। और मन्ने तेरे तै बहुत जरूरी बात करनी है। की हो गया, बता भाभी। कुछ ना, मैं नु कहूँ, छोरी आ रही है या, सच्ची बता दिए कि मैं और इरादा तो ना था थारा। ना, और इरादा क्या होता भाभी? तो सुन, मैं नु कहूँ थी, तू इस गेल्या ब्याह कर ले ना। अरे जब तेरी दोस्त है, तेरे गेल्या काम करण लाग रही, तो फिर क्या दिक्कत है, नु बता। और उसका आगे पाछे भी कोई कोन्या, बढ़िया है ना, उसने भी घर परिवार मिल जाएगा। यही बात सोच के तो भाभी इसने घर ने ले आया था, एक डेढ़ दो महीने घर ने रह जाएगी। बढ़िया कर दिया तने, तने ना बेरा था, वा देख के आई इसी भुंडी थे। अरे इस गेल्या ब्याह कर लिया अपना, मंदिर में फेरे फिरवा लेंगे, जरूरी कोन्या आपा कोई धूमधाम ते ब्याह। ये सिखाइए। के है? माँ, सुनो मेरी बात, तम ना बात बात पे ये हरकत मत करा करो एक तो। ये चीज ना चला, हाँ, आंगली नीचे कर ली, ये कोई बात कोनी। समझ गए? अपने देवर का बसाऊं सुथरा, एक तो बसण कोन दियो के? नोए बसा करेगी। नोए बसा करेगी। और? अरे जान ने पिछाण ने। के जान पिछाण कोना? इस गेल्या रहण लाग रही 2 साल तक, जान पिछाण कोना। ए, चोर सै के? चुन चुन खान का बेरा, हिंदू ना रखड़ा तारी है, की सै बेरा कि मैं घर बार का। अगली के माँ बाप सै कोन तो के बतावे? और रिश्तेदार किसे, रिश्तेदार किसे के होते कोने? किससे गेल्या के डंगर है, छोरी है। तो घर खानदान सब देखना पड़ा है। अच्छा यार, किसे का घर खानदान होए ना वो। के बात, चाचे ताऊ सब मर गए के? मर गए के? रिश्तेदार कोई किसे का ना होता, और ना चाचे ताऊ नु चाहेंगे एक बढ़िया घर में जार सुख पावे छोरी। राजी है ना। और कोई ना, सुनो, बोल दे भी कौन सा काम से कर रहा है कि बच्चा लावा, मेरे बाबू चले जाओ। मैं नु को जवाब का जी नहीं करता रिश्तेदार आता मिलवाण का। और किसके रिश्तेदार नु चाहे बालक सुखी पावे, बालक ने ढंग का परिवार मिले, किससे के ना चाहते। थामी अपना मुंह बंद कर लो, मुंह पर चेपी ला लो, बोलने की जरूरत नहीं है। एक बार तो छोरे का नाश करे दिया है। तेरे धोरै आऊं था मैं तो, सारी हाण इसमें बड़ी रहे है। के टोए जा है? काम करूँ थी, दूध ताता करा परवीन। अच्छा। मैंने को था। भाभी और माँ तेरे मेरे ब्याह के बारे में बात करना थी। अच्छा, फिर सही है तो कह थी? बूझ जाए थे अक तन्ने वा पसंद है के? इब तन्ने दाऊं बेरा है। मैं तो तन्ने शुरू दिन ते ही पसंद करूँ हूँ। हाँ। अर तू भी करे है। अर ज्याए तो इस घर में ल्याया था तन्ने, अक घर परिवार में घुल मिल जाएगी अर अपना काम भी देख लेगी। तो इब तू बता। सही तो कह है प्रवीण, सही है, मेरी भी जिंदगी संवर जागी अर मन्ने इतना बढ़िया परिवार मिल जागा। अर कौन छोरी है जो नू ना चाहेगी कि मन्ने परिवार बढ़िया मिले, अर मेरे धोरे तो मौका खुद चाल के आया है। हाँ, तो बस देख ले। अर न्यू सेवा करनी है मेरी माँ की, हाँ, करीब करण लाग रही है। ठीक सै, तो भाभी तेरे ते बूझे ने तो हाँ कर दिए। ठीक है, कह दूंगी। ठीक है। ना बाकी मैं कह दूंगा। ठीक है। इन माचिसां के भी नए नए नाम देण लागे, बता, किचन लाइट। बता, किचन में ये कौन रखा आजकल, ये लट रहा हूँ बेटा। और के माँ, कुछ भी चला दे। परवीन का घर यो सै के? यो सै बहन जी, आजा। कित आई सै? कित आई सूं? इतनी बावली क्यों बना है? कित आई सै? मेरी छोरी तमने रोक राखी उरे भीतर। छोरी? हाँ। ना, म्हारे तो कोई छोरी कोनी। इतना भोला ना बने, बेरा पाट जा थोड़ी देर में, ठीक है? तू कौन सी छोरी है यार? कोई छोरी कोना रहती। सिमरन है। सिमरन? हाँ, यारी। मौसी। मौसी? आए, ठोकनासी, इब तेरी मौसी आली होगी तू। हाँ, मौसी सै। बोल, के करेगी तू? या तू नू कह थी मेरा सब किमे मलियामेट हो गया। मलिया सब किमे सै मेरे। हाँ बेटा। के रोला मचा रखा है? हाँ भाई, यार, ये नू कहे इसकी मौसी है। के बात होगी? तो मौसी है तो के दिक्कत होगी? मौसी, सारी बात ना छोड़, इनने बेरा ना के के करा मेरी गेला पाछे तै, अर ज्यादा तो इन्हें मोटले पेट ने। तू चिंता ना करे, इनकी थाना में रिपोर्ट दे के आ रही सूं, इब इनने बेरा पाट जाएगा। पूरा दिन तो घर का काम करवाया करते हैं मेरे ती। सुन ले इबे। सिमरन, तू के कहण लाग रही है? हाँ, सही कहूँ हूँ। अपनी मर्जी तै आई थी ओड़े तै। अपनी मर्जी तै ना आई, तू भड़ो के ले आया था मने। मैं तो 10 दिन कंपनी में जाया करती, मैं तने जाणा भी ना करती। मने तो कंपनी में आंती ना 10 ए दिन होए थे। भाई, झूठ बोला है यार, 2 साल हो गए इसने पूरे कंपनी में लागी ने। और 2 साल क्या हो गए इसने? स्याणा बनन लाग रहा, बेरा पाट जाएगा तमने। झूठ या कोनी, झूठ तो बोल रहा भाई। के बेरा पाट जाएगा? और फिर म्हारे सिर पे क्यों चढ़ रहे हो? क्यों चढ़ा, क्यों कोनी? म्हारी छोरी ल्या राखी उरे कंपनी में तै तमने। ल्या राखी तो के कर दिया थारी छोरी का? अच्छा। खाओ पीवा दो, रह, ले जाओ अपनी छोरी ने। नू कोन लेके जाऊं, 20 लाख रुपये दोगे ना, बेरा पाट जाएगा, नहीं तो जेल पीसेगा यो। हाँ। किस बात की पर? किस बात की? दूसरी छोरी किडनैप करके अपने घर में रख रहा, किस बात की? अरे तू क्यों बोलती क्यों कोनी है? तू तो ब्याह ना करे थी इसकी गेल्यां। के बोलूं? सही कह है मेरी मौसी, किडनैप करके ल्या रहा है यो मने। किडनैप करके ल्याया था तो क्यों रे दंगड़ दंगड़ खा थी? मुंह माथा फूक्या हमारा। मैं तो अपनी जान बचा रही थी थारे डर तै, इस मारे किमे ना बोली। देख ले, मटर मटर बोलण लाग रहे सै। अरे, इने तो मेरे गेला बहुत गलत करा। बोली बे, बोलती क्यां कोनी, अपने छोरे ने समझाओ कोनी। ना करया। सारी बात ना छोड़ो, 20 लाख रुपये काढो ना, थम सारे जेल में जाओगे इब। कोई ना, देख लूंगी तेरी जेल ने भी। हाँ, तो देख लिए तै। तू दूध पींदी बच्ची कोन थी, मेरे छोरा ने बड़ा फुसला के लागी गेल गेल। क्यों तन्ने कोन दिखा थी, घर ना बाड़ ली, सिवासण बेटी है, धक्के मार के क्यों ना काढी तन्ने बाहर? और क्या करा जब गेल हैं? तन्ने काम का लगा ली उरे सारा दिन। फालतू नहीं, बेरा पाट जा, जेल में आओगी जी दे। हाँ, दल्ली तो तू सै, बिरानी छोरियां ने भीतर बाड़े। तू जो जाणा वो कर लिए, जा। हाँ। तेरे घर जा। आ जाए, बेरा पाट जाएगा। रोक रखी है। तू रहने दे, इधर आओ। एक बात बताऊं आंटी, मन्ने भी बेरा है तुम किस तरह कमा खा रहे हो, ठीक सै? अगर नू कहंदी हो रुपये चाहिए, पहले तो सीसीटीवी रिकॉर्डिंग है थारी कंपनी में कढवाऊंगा, फिर मेरे घर की कढवाऊंगा, जेल में चाकी पीसोगे दोनों माँ बेटी, ठीक सै? बेरा मन्ने तुम गरीब हो, थारा काम नहीं चल रहा, लेकिन नू कत्ते कमा खाओगे, आड़े तो कितने जाओगे, जिंदगी जेल में कटेगी। लाख 50,000 रुपये ले लो, दे दूंगा, अपना घर खर्चा चल जाएगा, आगे अपना कमा खा लियो, दोबारा देखियो ना। ठीक सै बेटा, हम कई जगह यो काम करया, किते 5 लाख मिले, किते 10 लाख रुपये मिले, हमने सोचे इब भी मिल जाएंगे, और बेटा गलती होगी। नू ना होया करे, सारी जगह ना चल रही चीज, अरे गलत सै हो, तन्ने बेरा आंटी, अच्छी चीज कोनी है। किसी गरीब आदमी ने फंसाओ, फिर रुपये लो, इतना नाट्या तो माला की, छोरा तो मार लेता है, मन्नू नहीं लेना चाहिए कोई भी करना है। ये तो ब्याह करने तैयार हो रहा था, कल ना तो और मौत हो जाए इसकी तो। ठीक सै, ठीक सै बेटा। छोड़ दो, कमा के खा लो अपना माँ बेटी, ठीक है? किमे नहीं जानी कोनी बात हम। ठीक सै बेटा, और किसे ना बताइयो। और किसे ना, तम भी ना बताइयो, और जिक्र ना करो, और दोबारा देखियो भी ना। ठीक है बेटा। ठीक सै। डोब दिया ना काम, हैं? करवा दी होगी बेइज्जती। भाई, मन्ने सच में तो जेल ना हो जाएगी। काम तो इसे करे हैं, तेरे जेले हो, और जब तो सुधरा है। भाई, मैं झूठ ना बोलता, चाहे कंपनी के सीसीटीवी चेक करवा ल्यो। कर लिए तेरे सीसीटीवी चेक, कोई ना माने इन बातां ने, ठीक है? बकवास करे सीसीटीवी। अरे पुलिस तो सांप का जेवड़ी बना दे, जेवड़ी का सांप बना दे। अगली रिपोर्ट दे के आ रही है। माँ, किमे नौटंकी करने की जरूरत कोनी, ये तो समझा दी आंटी मन्ने, ठीक सै। लाख रुपये दे दिए उसते। लाख रुपये? 20 लाख मांगे थी, और 10 लाख लेके उठा है, ठीक है ना, जेल में जागा फिर, बताओ क्या करना है? ठीक करे। मत लाख रुपये। ठीक करे बेटा, आड़े सुलट दी ना, के बेरा के किस किस का जेवड़े घलवा दे रहे तेरे भी। भाई, मन्ने इसा लागे है ना तो ठग विद्या पारी है यार। काम में हो सै इनका तो। हाँ, और अपना के और पे बेरा ना कितना लेंगी। ले रही सै, मैं वाए कहूँ ना, इन्ना तो काम ही पा रहा है, लेकिन यो था ना, ये तो ब्याह करना तैयार था। बोले, ओके, हमारा नाट्या था मैं इस तभी, और तेरी बढ़िया तभी। मन्नू को ना कित्ते की हो पकड़ ली, ब्याह कर लिया, खानदान परिवार सब देखना पड़ा है, अगला घर जाना पड़ा है। इब समझाया तो क्या हुआ बेटा? पहले भी समझाए थे बाबू, माना तो कोनी। इज्जत बचा ली चोखा। ये चुपचाप, वो छोरी देखी थी ना, उड़े ब्याह कर लिया मन्ने, कान ना मारिए। अरे भी किमे दिक्कत हो बता दे मन्ने। ना भाई। हाँ, न्यू को ना भाई, सुथरी देख ली, कंपनी में से किसे पकड़ लिया कर लिया, घर खानदान के बेरा है कोनी। ना भाई, ऊपर कहोगे न्यू कर लियो। भाई, गलती इसकी भी कोनी, मेरी भी आँख ना खुली, फिर ये भी न्यू बोली बाबू रहने दे, मैं तो उसकी तरफ बोलूँ था, तेरी माँ तो चाहवै थी भी ब्याह हो जाए छोरा का। तो एक बात बता ना बाबू, वो बुढ़ले पागल थे के बेचारे, जो कहा करते भाई, गा तो न्याणे की, बहू ठिकाने की। वो दिन कुलदीप की बात मान ले ना, तो ये दिन कोन देखने पड़े रे मन्ने। कोई ना, छोड़ माँ इन बातां को, फायदा कोनी। इसी ब्याह की तैयारी करो, आज तो बात कर लिया। ठीक है भाई। माँ, तू बात कर ली उससे। के बात कर ल्यूं बेटा, मन्ने तो घणी धमका दी थी तेरा बाबू ने, घणी। रहने दो तुम सारे इसे। तू अपना दिमाग तो कर लिए बेटा, तन्ने फिर भी ज्ञान सै।